नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार में सरकारी स्कूल के छुट्टी कैलेंडर पर विवाद अब थमे का नाम नहीं खेले। जहां विपक्षी दल नीतीश सरकार पर तुष्टीकरण का आरोप लगा रहल बाटे लोग, वहीं राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग द्वारा नोटिस भेज के बिहार सरकार का मुश्किल बढ़ा दियल गई बाटे। बाल अधिकार संरक्षण आयोग द्वारा धर्म के आधार पर स्कूल के छुट्टी में भेदभाव के लेके नोटिस भेजल गई बा। राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग एनसीपीसीआर द्वारा छुट्टियन के संबंध में बिहार के मुख्य सचिव के नोटिस जारी करत हुए कहल गई कि हमके शिकायत मिलल बाटे कि बिहार सरकार द्वारा स्कूलन में हिंदू त्योहार का कई गो छुट्टी के रद्द कई के मुस्लिम त्योहार का छुट्टी बढ़ा दियल गई बाटे, जो उनकी सही बात ना बा। यही कारण से मुख्य सचिव से अपील बाटे कि बच्चन के सर्वांगीण हित के ध्यान में रखत हुए ए विषय पर पुनर्विचार कल जाओ और जौन बच्चन के सर्वोत्तम हित के अनुरूप सांस्कृतिक परंपरा के निर्वहन में सहायक होखे ऐसा कैलेंडर जारी कैले का कष्ट कल जाओ। बिहार माध्यमिक शिक्षक संघ के महासचिव शत्रुघ्न प्रसाद सिंह द्वारा मुख्यमंत्री नीतीश कुमार के पत्र लिख के कहल गई कि शिक्षकन के अवकाश के कटौती पुनः बहाल कल जाओ। उनके द्वारा सरकार से मांग कल गई कि शिक्षकन खातिर 33 दिन के अर्जित अवकाश का प्राविधान कल जाओ। स्कूल का आगामी वर्ष 2024 हेतु निर्गत अवकाश तालिका में पूर्व से होता आ रहल छुट्टियन में कटौती कर दियल गई बाटे, जैसे शिक्षकन में काफी आक्रोश बाटे। वहीं शिक्षकन के अवकाश में कटौती के लेके प्राथमिक शिक्षक संघ भी विरोध कैलस। इस संबंध में प्राथमिक शिक्षक संघ के अध्यक्ष ब्रिजनंदन शर्मा का कहली बाटे कि अवकाश तालिका में बदलाव नहीं कल गई तो शिक्षक आंदोलन कैले पर उतारू हो जाइए। बिहार भाजपा के प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी द्वारा कहल गई कि चाहे रामनवमी, जन्माष्टमी या रक्षाबंधन हिंदू के पर्व त्योहार से जुड़ल हर छुट्टी घटावल गई बा। दीपावली, छठ, दुर्गा पूजा के छुट्टी में भी बड़ा पैमाना पर कटौती कल गई बाटे। सरकार तुष्टीकरण करे खातिर ये तरीका से तानाशाही फैसला ले रहल बा। उनके द्वारा कहल गई कि मुस्लिम समुदाय के पर्व त्योहार पर एक दिन का छुट्टी के जगह 3 दिन का दियल गई बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।